कि एगो से दूरी एगो बाटे मजबूरी, साचे कहीं दोनों बाटे जरूरी। कि कैसे कहीं के कजा से मन भरला, कि पिया धरेला तजिया डरेला, पिया धरेला त प्यार करेला, पिया धरेला तजिया डरेला, यार धरेला त प्यार करेला, पिया धरेला तजिया डरेला, धरेला त प्यार करेला। एगो से दूरी एगो बाटे मजबूरी, एगो से दूरी एगो बाटे मजबूरी, सच कहीं दोनों बाटे जरूरी। कि पिया धरेला तजिया डरेला, यार धरेला त प्यार करेला, पिया धरेला तजिया डरेला, यार धरेला त प्यार करेला, पिया धरेला तजिया डरेला, यार धरेला त प्यार ले भागा चल दोसर ले भागा। कितना दिन से ए भोलाई यार धरेला त प्यार करेला, दिया धरेला तो जिया धरेला, यार धरेला त प्यार करेला। लड़की कह रहे हैं कि पिया जी को और यार जी को दोनों को तो मैनेज करना है ना जैसे। तो पिया जी की बड़ाई में कह रही है कि पहनी जब साड़ी टिकुली, साटी लीलार रामा, बरसों घर में हो जले पागल पियावा, आ देखी श्रृंगार रामा। वाह इहेनु भाव भोजपुरी में उ पेड़ कवन जे में छाव नहीं की, कलाकार कवन जे में भाव नहीं की। चाहे हमरे जोरे भाव दा, चाहे गोलू जोरे भाव दा, चाहे बालमुआ जी के लेके भाव दा, बकीर भाव दा। समझ लो सुना कि पहनी जब साड़ी टिकुली, साटी लीलार रामा, हो जाल पागल पियावा, देखी श्रृंगार रामा। जब पहनी हम सूट सलवार, यार हमर लव करेला, मन करे जब करे के प्यार, यार तब तब करेला। वो सजिया पायसली लड़ाई लड़ला, कि सजिया पायसली लड़ाई लड़ला, कि पिया धरेला तजिया डरेला। ये आपके पिया है, इनको देखिए कि पिया धरेला क्या करेला, बोलो बोलो बोलो, जिया डरेला, जिया डरेला। अरे बाप हो बाप, तैयार धरेला प्यार भरेला, प्यार करेला, अरे वो प्यार करेला, किस जिया पायसली लड़ाई लड़ला, कि पिया धरेला सोडियम लाइट को ऊपर उठाओ, यार धरेला त प्यार करेला, जिया धरेला तजिया डरेला, यार धरेला त प्यार करेला, जिया धरेला तजिया डरेला, धरेला त प्यार करेला। धानी को बनारिया में जो तनाई में, बताई बात सखिया, पिया बात ताल नाई है, कैसे बताई बात सखिया, पिया बात ताल नाई।
पियावा में बाटे नरजीरामा धरे त छोड़े नहीं करके तनो अरजीरामा किया जे बच्चन भरी तंग करला कि पातर पियावा में बहुत एनर्जी रामा आ धरे तो छोड़े नहीं करी कितनो अर्जी रामा। ऐसे ने पातर पियावा पूरा सोशल मीडिया को लड़का हिला के रख दिया है। चाहे इंस्टाग्राम देख लीजिए, मौज देख लीजिए, अब कदू कदू पहले चलता था, टिकटॉक बंद हो गया, उस पे भी इसकी आईडीज थी। और किसका भी ब्लू टिक मिला है जोश से, है ना। कि पातर पियावा में बाटे नरजी रामा धरे तो छोड़े नहीं करके तनो अरजी रामा वो अजब बचन बड़ी तंग करला। लगता है भाई ने डांस क्लास ज्वाइन कर लिया। आहा, ये पहली बार जब शूट करने आया था तो इतना ये शर्मा रहा था जैसे नई नवीली दुल्हन को घसीटते हुए घर ले जाते हैं ना, वैसे एकदम। उसके पहले इसकी वीडियोस ऑलरेडी हिट थी दोस्त, शुरू में, है ना। इतना ये शर्मा रहा था लेकिन फिर भी इसने कोशिश की पूरी डांस करने की और काफ़ी अच्छा इसने डांस किया मेरे साथ, मैंने सिखाया ना। किया जब बच्चन बड़ी तंग करला, हम सिखाते हैं डांस। आओ कि पिया धरेला तजिया डरेला, धरेला पिया धरेला तजिया डरेला, पिया धरेला तजिया डरेला, धरेला तब प्यार करेला, पिया धरेला तजिया डरेला, कि पिया धरेला तजिया डरेला। अरे रोशन धरेला तब प्यार करेला। चाहेंगे कि रोशन के लिए और हमारी इस बहन के लिए एक बार जोरदार ताली बजा दीजिए आप सभी। बैठ जाओ बाबा।